खास बावे हो कि बनल ब्यूटी झकास बटे हो। सही सही बोल रही हो ना। अब हमको दूसरा गाना का लाइन याद आ जा रहा है, बताओ। अच्छा दूसरा लाइन गाओ कि छोड़ा छोड़ा छोड़ दा राजा रंगबा हमारा लाज लागे। इन्होंने एक गीत की फरमाइश की है तो मैं अपनी तरफ से गा देती हूँ। है जी? अरे अरे मैं कौन सा एक लाइन अभी मैं सुन रही थी सोशल मीडिया पे, बड़ा सुंदर गाया है, धोबिया पे बड़ा सुंदर है कि शान से जलाड़े रंग बाजे होला कि शान से जलाड़े धोखे बाजे होला। उस टाइप का बजाएगा वो धोबिया टाइप का कि प्यार के जवन छोड़े धोखे बाजे होला। सही बात अनबन शान से जलाड़े रंग बाजे होला। अनबन शान से जलाड़े रंग बाजे होला। प्यार के जवन छोड़े धोखे बाजे होला। ये वाला नहीं, ये वाला नहीं, ये वाला नहीं, वो वाला अपनी तरफ वाला धोबिया वाला ना, दम देसी स्टाइल वाला। प्यार के जवन छोड़े धोखे बाजे होला। प्यार के जवन छोड़े धोखे बाजे होला। अनबन शान से जलाड़े रंग बाजे होला। अनबन शान से जलाड़े रंग बाजे होला। जनता नहीं अमित भैया, जिंदगी में प्यार सब क्यों करेला भाई जरूरी था, लेकिन प्यार असली वही करेला जो साथ के निभावेला जीवन भर। हम तो शुरू से बदनाम हुए, तो बदनाम बनी तो बदनाम में रहे था। अपना जगह ठीक बनी। हम तो फिर भी खराब बनी। फिकर ऊ करे जेकर गुनाह पर्दा में बा, ठीक नु। हम तो तबो पे पर्दा बनी का जी कि अनबन शान से जलाड़े रंग बाजे होला। ए प्रियांशु भैया कहाँ गए जी? कहाँ प्रियांशु भैया लुका गए नहीं? कहाँ है प्रियांशु? ये हमारे भाई खातिर गाना बा, ये गाना हमारे भाई खातिर बा, लेकिन ये धोखेबाज ना हो। बचा ना ना वीडियो बनाओ हम। तू धोखेबाज ना हो लेकिन गावत नहीं कि प्यार के जवन छोड़े धोखेबाजे होला। प्यार के जवन छोड़े धोखेबाजे होला। लेकिन कहानी ना हमारा भाई खातिर एको गाना होखी तो ये गाना हमारा भाई खातिर बा। तहरा रहते बोल रे भैवा कोना बात के चिंता बा। तहरा रहते बोल रे भैवा कोना बात के चिंता बा। आई सब हमार है सब भाई खातिर बा। जितना भी लोग हमने के माने ला सा चैनल से, जितना भी हमारे भाई लोग बड़े दोस्त लोग बड़े, जितना लोग की बात सबके खातिर बा कि हमरा के कवन हाथ लगा दी कबले भाई मोर जिंदाबा। हमरा के कवन हाथ लगा दी ई गाना हम अपना मुकेश भैया खातिर भी गईले रहे। पूरा इलाका में हमर भैवा एक ही चुनिंदा बा। पूरा इलाका में हमर भैवा एक ही चुनिंदा बा। हमरा के कवन हाथ लगा दी जबले भाई मोर जिंदा बा। हमरा के कवन हाथ लगा दी जबले भाई मोर। अच्छा ए भैया ना ना भैया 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 ऐसा बा ये हमारे भाई के सार है ना रहे दे यार। बार बार कितना गाड़ी सुनवाइबो कि कुर्सी मंगवनी, कि कुर्सी मंगवनी इनके पछवा के नाप के बैठ चाप के। कि कुर्सी मंगवनी इनके पछवा के नाप के
बैठा चाप के। आई ज्योतिष वाले खातिर बा कि ना लगल बतहरा बाप के बैठा चाप के, ना लगल बतहरा बाप के बैठा चाप के। और का लड्डू मंगवनी मंगौले बने बरजेस के भी कहत नहीं, ई लड्डू वाला बरजेस खातिर बा। लड्डू मंगवनी इनका मुहवा के नाप के खाला चाप के, लड्डू मंगवनी इनके मुहवा के नाप के खाला। देखा अब चाहे बरजेस भैया होके या चाहे अनिकेश एंटरटेनमेंट के मालिक होके, ये दो चार जना के नाम हमरा पता बा भली भांति कि ना लगल है इनकर बाप के बैठा चाप के, ना लगल है तहरा बाप के बैठा चाप के। ए भाई छोटे बाबा आप 1 मिनट के लिए इधर आ जाइए, लोग आपको देखना चाह रहा है, साक्षात प्रकट होइए, इनकरा के नचवा दी। नचे दी। अच्छा ठीक हेलो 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 छोटे बाबा हेलो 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 हाँ बोलिए बोलिए। रो कहली जे बाटे कुर्सी पर बैठल वो बैठले रही, कंबल बटाया जाता, केहू अगर लगे आ गए तो ये अंतिम बेर कंबल